बाई ला, है नी, मारे बर ओकर घर वाला ह जहर दे दिस, ओकर पति ह। राजा घर के रानी बने रिहिस मीराबाई, मेवाड़। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। है नी? अउ रानी हे, राना कहत लागे तेकर पत्नी। अब वो साधु मन के इसने भजन कीर्तन होय ना, तेकर वो राज रानी ते आ जाय तमोरा धर के, मेरे तो गिरधर गोपाल दूसरो न कोई, टुनुन टुनुन कहि बजाय अउ नाचे गा। ओकर घर वाला घुसिया गे, ये साधु मन कर जाके नाचथे रे, एक काम करो रे, एला डेमो करान देव, मरही तहन दूसरा बनाबोन कहा। अउ चपरासी मन दूध में जहर डार दिन, डेमो करान, एती ल देख न वो, डेमो करान डारे हे, अंते ल देखथस। जहर डार दिस, अउ जहर डार के लेग गे गा मीराबाई करा। ए दे माता जी दूध, हाँ, कथे ले मढ़ा दे। त कोई भी चीज ला खाय पिए ना, त भगवान ला भोग लगा दे वो हा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कन्हैया, ये तोरे देन ए, तोरे कृपा ए, दूध दही ते खवैया, आज मोला मिलत हे, भोग ल ते लगा ले, तहन मैं पावन करहूं महाराज। कहिके भगवान कर चढ़ा दिस ओला। देख, भगवान में अर्पण करबे त कतका पावर हे। तब मीरा के मारन हित कारण, पठियो जहर घरोसो। मीरा के मारन हित कारण, पठियो जहर घरोसो। मीरा। ताली ल बजाव, नी बजही देवता चघही। हव, मैं कांटा खुसरी के देवता ल वहां कले पांव पर दे हंव मैं। है नी, जिहां जाथन ते गांव पांव पर के आय। रामायण के सूत्र हे, प्रबसि नगर कीजै सब काजा, अउ हृदय राखि कौशलपुर राजा। हनुमान जी गिस नी लंका, त हृदय में राम के निवास, अउ गांव देवी देवता के वंदना कर दिस। हनुमान जी कहीं बिगड़िस? त ये सूत्र ल अपनाव, जे गांव जात हस, त वो गांव के प्रणाम कर ले देवी देवता के, वो गांव तोला कोनो झगरा करे सके, न कहीं करे सके। हव, घुसिया जही वो शीतला माता तो कहा, सगा हे ते झगरा करत हस कहे। कइसे? ओकर आशीर्वाद होथे ना, हाथ ऊपर जे भजन नइ करही, सोच ले, वो झूपही त हुम देवइया नइ हे। त गा, मीरा के मारन हित कारण, पठियो जहर घरोसो। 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 अजी राम कृपा से अमृत होई गयो, हंसी हंसी पान करोसो, कारोसो गाईसो, सिया रघुबीरा भरोसो मा। सिया रघुबीरा भरोसो, भरोसो गाईसो, सिया रघुबीर भरोसो मा। ओ भरोसो गाईसो, सिया रघुबीरा भरोसो मा। भरोसो गाईसो, सिया रघुबीर भरोसो मा। भरोसो गाईसो, सिया रघुबीरा भरोसो। भरोसो गाईसो, सिया रघुबीर भरोसो मा। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। हाँ, भगवान के चरण कमल में केवल ध्रुव की ओर से 50 रुपए द्रव्य दान अर्पण। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जय। मीराबाई, हाँ, जहर ला अर्पण कर रहिन हे, अमृत के बरोबर होगे। मीराबाई पीत ते मरिस नहीं दादा, है नी? उसने करत करत ओकर पति छ मर गे, मीराबाई अमर हे आज। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो भगवान में अर्पण कर ले तब खा। लइका ला 12 साल रहे साधु के टोल, तब सीखे एक बोल। साधु मन सन 12 साल रबे, त ओकर एक ठन गोठ ल जानबे ते। त 12 साल रही तब मुंडन संस्कार कर दिन, जनेऊ संस्कार करिन। कइसे? अब तोर नाव ल बदलबो बेटा कि। हाँ, त मोर नाव त बने नाव हे गा, राम बोला। कथे छठी नाम हे बेटा, ये साधु सही में अउ नाम बदले ला। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ? त का नाव रखूं महाराज? कथे प्रभाव उच रही, नाम अलग रही। त का नाम? कथे तू मतलब राम, ल मतलब लक्ष्मण, अउ सी मतलब सीता, अउ तीनों के चरण कमल के दास होबे। एकर सेती तेरा नाम जी तुलसी होगा। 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 दुनिया में धर्म कमा कमाबे। रामे नाम गुण गाबे, गुण गाबे। जय हो। तेरा नाम जी तुलसी होगा। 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 प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ। हाँ, सिवनी से आमनी, हाँ, के ओर से 50 रुपए द्रव्य दान अर्पण। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो नाम तुलसीदास होही बेटा। हाँ। अब पक्का साधु अभी नहीं बने, हाँ। जब तक जन्मभूमि से भिक्षा भ्रमण करके नहीं आनबे, तब तक साधु थोरे बनबे जी। उसने तो कोनो दाढ़ी बढ़ा घूम जाथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। चुआ चंदन लगा घूम जाही। असली साधु उही हरे, जे अपन खुद माता पिता के हाथ से भिक्षा भ्रमण करके लाने। ओतकी जुआर रोही महतारी बेटा, ते साधु बन के झन जा रे, अउ दई ददा तोला पोटार के रोही, है नी? भाई बहिनी रही ते मन रोही, गांव के सब झन रोही, ओतका जुआर तेहा साधुता म रबे तब ते साधु आ, है नी? ले भाई के नहीं जाओ रोवत हे कहिके, ऊंचे मिल गे त कहाँ साधु बन? वो असली परीक्षा है। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जा। त मोर दई ददा ल त नी जानो महाराज। कथे, है नी, दई ददा तोर नाम ल हमन बतात हन। हाँ, तोर पिता के नाम आत्माराम दुबे, माता के नाम हुलसी, अउ दोनों परम धाम चल दे हे। वो गांव आज भी हे राजापुर गांव, वो गांव ले ते भिक्षा भ्रमण करके लान सकथस बेटा। कथे हव गुरुजी, धरिस कमंडल तुलसीदास, अउ अयोध्यापुरी ले, हाँ, भिक्षा मांगत मांगत कहाँ पहुंचत हे? राजापुर गांव चले आत रहा। भिक्षा दे दो री माई, तेरे दर पे आए भिखारी। भिक्षा दे दो री माई, तेरे दर पे आए भिखारी। तेरे द्वारे आए भिखारी, तेरे दर पे आए भिखारी। तेरे द्वारे आए भिखारी, तेरे दर पे आए भिखारी। भिक्षा दे दो री माई, तेरे दर पे आए भिखारी। भिक्षा दे दो री माई, तेरे दर पे आए भिखारी। चेंको रे को चेंको। शिकारा वाला मन आथे नी, अइसे? हव, अच्छा धान पान होथे तहन पेलथे ओमन। चेंको रे को, ओतका दिन ले नी आतिस गा। वो जान डारथे, अब सब घर धान पान हो गे। छेरछेरा मान डारे हे कही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। साधु मन के नियम हे, ब्राह्मण के नियम, पांच घर मांगे के, अउ पांच घर ले छठवां घर नी जाना हे, तब ते भिक्षुक अस। कइसे? सुदामा पांच घर ल मांगे, बिचारा छठवां घर नी जाय, लइका मन भिने रो रो के लांघन सूत जाय गा। अइसने कर्मकांडी ब्राह्मण। हव, तब ओला भगवान के प्राप्ति होय। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हैं, आजकल के बाम्हन ल कबे ते पांच घर ल कथा, 10 गांव मांग दिही एके दिन। तब ले झोला नी भरत हे ओकर। कइसे? अउ सुदामा पांच घर मांगे, छठवां घर नी जाय, भले वो लांघन सूत जाय, अतका पन कर्मकांडी। हव, एक झन बाम्हन रहय गा, अउ बम्हनिन, दुए झन रहय। अउ तिहार के दिन मांगे ल चल दिस ओ। त तिहार बिहार बर रांधन रोटी पीठा ल पहिली, चीला ला, हरेली तिहार बर रांधन चीला ला। आज नांगर धोना हे रे, चीला खाना हे कही। वो लालच म रापा कुदारी सब ला धो डारन। हम खुद धोए हन भाई। अब चीला के कोनो महत्व हे? नइ हे। वो तो छुरा म जाव डोसा खा। डोसा लगा यार कहाथे, चीला के बड़े बबाई डोसा। चीला अतकी बर रथे, डोसा यहाँ बा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हव। ता तिहार बिहार बर रांधे पहिली के रोटी पीठा ला। हव। त एक घर भिक्षा मांगे चल दिस बाम्हन ह। हव। भिक्षाम देहि मातरम। कथे, "आव, आव महाराज, आव।" त उंकर घर रांधत रहय बरा। तिहार बिहार के बात हे। अब बरा रांधत रहय, तेला देख डारिस महाराज। "बरा रांधत हो दई?" कथे, "हव बबा, तिहार हे त रांधत हन।" "खाहू बबा?" "अब देते हो त खातेन दई।" "त बरा ल काला लेगहू, ये तो जुड़ा जही, तेकर ले पीठी ल लेग जाव," किहिस ओ। बरा साने रहय, तेला पीठी ल दे दिस गा। अब पीठी ल धरिस अउ घर आ गे, अउ घर आइस तब कहे लग गे, "हव महाराज जी, ले महाराज जी।" कथे, "काय?" "ए ले, एला बरा बना, मैं नहा के आत हंव।" "अई काकर घर के?" कथे, "तोला का करना हे, गांव भर ल जानबे।" है नी? बरा पीठी ल धर के आइस, "एला बनाव, मैं नहाय ल जात हंव।" बाम्हन नहाय ल चल दिस, बम्हनिन कथे, "दुए झन तो अन दई, अब काला नान नान बनाहूं," कहिके, वो रोंठ रोंठ बरा बना दिस, साहब बड़ बड़, पांच ठन बरा बनाइस, हथौरी चाकर असन, बड़े बड़े। अउ पांच ठन बरा बनिस गा, बाम्हन नहा के आइस तहन कथे, "दे वो बरा, भात दे।" दू ठन बरा ल बाम्हन ल दिस। बाम्हन कथे, "के ठन बरा बनाए हस?" "पांच ठन।" "त मोला तीन ठन दे ना।" "नी देन दई, जे खाए आत ते खाए पांच," कहत। "हम तेल फूल में जरे फूरे हम बनाम।" "त मैं तो मांग के लाने, मोला दे।" "नी दे, खाबे त खा, नी झन खा," किस। बाम्हन गुसिया गे गा, "नी खाऊं उसने।" "झन खा दई, दू दू ठन तो दे हन तो।" बाम्हन उठ गे अउ रिसा के सुत गे गा। अब बाम्हन नी खाही त बम्हनी थोरे खाही, वहू रिसा के सुत गे। ओती ओ मुंह करे हे, एती ए मुंह करे हे, दू ठन बरा थारी माड़ गे अउ तीन ठन बरा ह चूल्हा पाट में माढ़े। कइसे? अब बाम्हन रिसे रिस में कहि दिस, "जे अघवा गोठियाही, हाँ, तेह दू ठन बरा खाही।" बम्हनीन कथे, "हमू नी मरत हन तोर संग गोठियाए बर।" अइसे किहिस अउ सुत गे अगल बगल मुंह करके। दिन बुड़ गे ददा, मंझनिया नी खाई ते नी खाई। कइसे? संझा हो गे, अंधिया, उहां ल मुंधिया, उहां ल भैंसा मुंधिया, उहां ल हाथी मुंधिया। चार भई अंधियार में। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ दिन बुड़िस ना, तब बम्हनीन कथे, "अई, दिया बत्ती के बेरा हो गे, उठ जाओ का दई।" "मैं नी उठों, दिया बारहूं गोठियाहूं तहन मैं दू ठन खाहूं, हम तीन ठन बरा खाबो।" बम्हनीन दिया बारे बर नी उठिस गा। बाम्हन कथे, "आरती पूजा के बेरा हो गे, उठ जाओ का?" कथे, "मैं नी उठों, आरती करहूं तहन गोठियाहूं, अउ गोठियाहूं त दू ठन खाहूं, हम तीन ठन बरा खाबो।" वो बाम्हन उठे न बम्हनीन उठे, मंझनिया नी खाई ते नी खाई, संझा झलोक नी खाइन ददा। अब दूधी जुवार ले नी खाई ते का नींद परही वो? 12 बजत रात ले छटपटई नी मन बाम्हन बम्हनीन मन भूख में। हाँ, भूखा म अइसे नींद पर गे, ते बिहनिया पोहई तेला नी जानी, बनिहान निकल गे, 8 बज गे। बनिहारी मन कथे, "अई, आंदी ने महाराजी मन उठ जाए, आज कइसे नी उठे?" "ये महाराज, अब उठो नहीं दई, आन दिन तुमन उठो, पूजा पाठ करो त हमन उठन, आज कइसे नी उठत हा?" "ये महाराजी।" वो महाराजी मन कथे, "मैं नी उठों दुखही, तोर संग गोठियाहूं तहन दू ठन खाहूं, हम तीन ठन बरा खाबो।" चिट न पोट, "ए महाराज, अब उठ ना।" अब चिल्लात चिल्लात गांव के मन सकला गे, "का हो गे?" कथे, "एक दुवार के कपाट ह बंद हे बबा।" अब ये मन नी उठत हे, सियान मन कथे, "कपाट ल टोरो त रे," किहिन गा। बाम्हन सुन डारिस, बाम्हन कथे, "हे भगवान, मांग जांच के कपाट ल लगान, अब ये टोर दिही त काला ओधाबो, टोरन दे, हम नी उठन," किहिस। मारिस धक्का जवान हमन, कपाट टूट गे गा, अउ कपाट टूटिस त बाम्हन ल जाके उठाइन, "ए महाराज, ए महाराज।" चिट न पोट, वो मने मन में महाराज कहाय, "टोर तो डारे, अउ काला उठाहूं," कहि कपाट ल टोर डार रहा। चिट न पोट गा, "उठ न महाराज," कथे, चिट न पोट। गांव के मन कथे, "नहीं हे भइया, महाराज बीत गे जी, वो त हला डारे न यार, मैं खुद हलाए हूं," कहत। अब वो जियत हे अजरहा, अउ ओला मरित घोषित कर दिन। "जाओ महाराजी ल देखो।" हाँ, गांव के मन जाके महाराजी ल उठाइन। "उठ न महाराजी, कोनो डाहर ले रखिया बरी मांग के लाने त हमू मन ल देस या। उठ न," कथे। "वो नी उठत हे। मैं तोर सन गोठियाहूं दुखही तहन दू ठन खाहूं, हम तीन ठन बरा खाबो।" चिट न पोट, महाराजी, गांव के मन कथे, "माता मन, सती हो गे, सती हो गे महाराजी। महाराज सन में वहू बीत गे, सती हो गे।" वो सती नहीं होय, अति करत दुखही। मरे के एक्टिंग करत हे सती। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। गांव म ऐलान हो गे, "सुनो, सुनो, बाम्हन बम्हनी मर गे हो, अउ चिता लेसे बर लकड़ी निकालो।" वहू सुनत हे ओहा। ओ बम्हनीन कथे, "निकालन दे, हम नी उठन," किहिस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त गा निकालन दे, नी उठना हे। ये चैली बंधा गे, कपड़ा ओढ़ा डारी, हड़िया म छेना गुंगवा डारी, लई फोरवा डारी। हाँ, चार झन बाम्हन ल बोहिन, चार झन बम्हनीन ला, अउ लई छीते के शुरू हो गे ददा। राम नाम सत्य है, सबकी यही गत्य है। बम्हनीन कथे, "छीतन दे, नी उठन।" प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब दोनों झन मसान गड्ढा लेगत रहे गा, ओती ले आत रहे पुलिस वाला। त पहिली पुलिस वाला मन घोड़ा म आय, है नी? पुलिस वाला कथे, "अरे, दो दो लाश है, क्या है?" कथे, "महाराज, महाराजिन हे साहब, अब बीत गे त मसान गड्ढा लेगत हन।" "महाराज है?" कथे, "हाँ।" "चलो भाई, हम भी चलते हैं," किहिस गा। अब पुलिस वाला झलोक चल दिस। पुलिस वाला गिस त घोड़ा बर खूंटा ठेंस दिन, घोड़ा के बागन ला बांध दिन, अउ सियानहा मन पुलिस वाला सन बइठ गे। सियान मन कथे पांच झन लइका मन ला, जवनहा मन ला, "जाव रे तुमन चिता रचहू, हमन पचलकड़िया डारे बर आबोन," किहिस गा। त पांच झन टूरा मन गिन रचे बर, त एक झन डारा डोलात रहय अइसे। जियत मइनसे के माछी खेदइया नइ मिले, मरथे तिहां अइसे डारा डोलात रथे। एक झन ओकरेच कर बइठे रहिसे, "धुको गा," कथे, "या, मर तो गे, अउ काला धुकबे ओला, गरम ही, वो तो भूंजही अभी।" चार झन मन चिता रचत रहय, अउ चार झन रचत रहय, ते मन कथे, "हाँ, पति पत्नी तो यार, काला एक ठन चौड़ा चिता रचो।" पति पत्नी एके म लेस देबोन किहिस गा। अब बड़े जान चिता रचिन, बाम्हन ल पहिली सुतई, उहां ल बम्हनी ला, ऊपर में अउ खोटला राखथे बड़े जान। बाम्हन के छाती म अब्बड़ लकड़ी मढ़इन गा। बाम्हन कथे, "भगवान, इसने म आगी धरा दी।" बाम्हन सुते रहत हे, फेंकिस खोटला ल गा, भड़ाक ले, अउ भड़ाक ले फेंकिस त उठ गे। "ले वो, तें तीन ठन खा लेबे," किहिस गा। बम्हनी उठ गे, "हाँ, तें दू ठन, मैं तीन ठन।" रचत रहंय ते मन पांच झन रहंय ददा। "भागो, भागो," कथे। कइसे? ये बम्हनी न बम्हनी, बाम्हन जाग गे। बम्हनी जादा खा खाय, तीन झन ला खाहूं कहत हे। अब बाम्हन ह दू झन ला, रचइया मन भागही ते बइठइया मन रही गा। ओ, सब भागे लग गे, अउ सियान मन भागही तो पुलिस वाला होय ल का होही? वहू ला डर हे का? वो घोड़ा म चघ गे ददा, वो खूंटा के बागन ला हेरा नइ पइस। डरे डर में मारिस कोर्रा नहीं, खूंटा टोर दिस घोड़ा। खूंटा टूटा, खूंटा बागन में ओरमे हे, घोड़ा भागे, अउ उदक के वो खूंटा पुलिस वाला ल भड़ाक ले परे गा। अब भड़ाक ले परे त पुलिस वाला कहे, "मैं कहींच नहीं करे हूँ दई, आय भर रहे हूँ मैं हा," कहत हे। वो का परे तेल वो का जाने। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। घरो घर कपाट लग गे, वो रचइया मन पांच झन रहन ते मन तो गोड़ा तरी म खुसरे रहा। "आना रे," कथे, "नी आन वो, वो चिन डारे हमन ला।" अब तीन झन ला खाहूं कहत हे, बम्हनी जादा खा खाय। अब बाम्हन ह दू झन ला, घरो घर कपाट लग गे, एमे झगरा होत हे बाम्हन अउ बम्हनी। हाँ, तें दू ठन, मैं तीन ठन कहा। अउ छेव घर वाला मन अइसे कपाट के सेंध वाले देखत रहंय। कपाट लगे त सेंध वाले देखत हे, उदे उदे आवत हे, कथे, "हमरे घर पांच झन हन दोखहा, झन चिल्लात रह," कहे। डर का नी करथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। बीच गली में तो बाम्हन अउ बम्हनी चिल्लाइन गा, "हमन मरे वरे नइ अन बबा, बरा झगरा हे, बरा।" त जे मन मंतर जंतर जाने ते सियनहा मन पहुंचिन, "का होगे?" कथे, "मरे वरे नइ अन बबा, बरा झगरा हे। अघवा गोठियाही ते दू ठन खाही, अउ पाछू गोठियाही ते तीन ठन खाही।" सियान मन कथे, "हत तोरे अजरही न अजरहा हो, तुंहर बरा के सेती दूसरा के परान निकल जतिस, जा तुंहर बरा ल खा डार।" वो बरा ल जाके देखथे त ओमे लार ओरमत रहा। दिन भर अउ रात भर में वो बरा बांची वो, हे नी, वो लरा गे रहा बरा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। न बाम्हन खाइस, न बम्हनीन खाइस, अतकी मजा पाइस, जियत जियत मसान गड्ढा भर गिन ओमन। तो लालच बुरी बला हे, लालच करबे, तेकर जीवन में संकट आथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हे ना? सिया राम राम राम, राजा राम राम राम। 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 प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। सुंदर। तुलसीदास महाराज भिक्षा भ्रमण करत करत उही राजापुर गांव में पहुंच गे। राजापुर गांव आइस ना, त भिक्षा मांगे लग गे। गांव के मन कहे लग गे, "ये घात सुंदर ब्राह्मण, कहां कोन गांव रथस महाराज?" कथे, "इही मोर गांव ए दाई, मोर पिताजी के नाम आत्माराम दुबे, अउ माता के नाम हुलसी, अई 12 महीना में जनम धरिस तिही लइका ए दाई।" कइसे? होते साठ माता पिता बीत गे, गांवे के लइका ए कहिके गांव के सियान मन दान दे लग गे। गांव प्रमुख मन कथे, "अरे गांव में एक ब्राह्मण रहना जरूरी हे जी, एक काम करो, एकर टूटे फूटे कुटिया ल बना दो, अउ ब्राह्मण ल इहिंचे निवास कर दो।" हाँ, गांव के मन ओकरे घर ल बना दिन ददा, टूट फूट गे रहय तेला। "महाराज, ये तोरे घर ए, ये तोर जन्म स्थान, अउ इहिंचे रह, आज ले इहिंचे निवास करबे।" त गा, मेरे झोपड़ी के भाग आज जाग जाएंगे, राम आएंगे। मेरे झोपड़ी के भाग आज जाग जाएंगे, राम आएंगे। मेरे झोपड़ी के भाग आज जाग जाएंगे, राम आएंगे। मेरे झोपड़ी के भाग आज जाग जाएंगे। बोल गुरुदेव भगवान की जय। कृपाराम, हाँ, कृपाराम के ओर से द्रव्य दान अर्पण भगवान के चरण कमल में, हाँ, भगवान के चरण कमल में अर्पण करे हे। कुमारी कल्याणी नायक, धनेश्वरी नायक परिवार के ओर से 50 रुपए द्रव्य दान अर्पण। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर तुलसीदास महाराज ऊंचे निवास होगे, सज्ञान होगे रहय गा, जवानी अवस्था। गांव के सियान मन कथे, "अरे, गांव में एक ब्राह्मण रहना जरूरी हे जी, अब एके झन कइसे?" हाँ, दिन में भिक्षा भ्रमण करे अउ रात के राम कथा सुनाय। त एक काम करो, एकर दाम्पत्य सूत्र जोड़ देथन। त तुलसीदास ल नी बताइन, अब बिना बताए यमुना नदी के पार करके एक ब्राह्मणी माता निवास करे हे। एक झन बेटी, एक झन बेटा। बेटा के नाम हरिसुख अउ बेटी के नाम रत्नावली। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ऊंचे पहुंच गे सियान मन, कहे लगे, "माता राम, तोर घर लड़की सुने हन तब आए हन।" कथे, "हावे तो बबा, हमर गांव ब्राह्मण रही तेला जानत हो?" "वाह, कइसे नी जानहूं गा, सगा ए तेला।" हाँ, ओकरे बेटा अयोध्यापुरी ले, हाँ, वेद के ज्ञाता होगे। कर्मकांडी ब्राह्मण वेद के पाठन करइया हे, आ गे त ओकरे बर हमन मांगे ल आए हन। दई ददा बीत गे, गांवे के मन, हाँ, माता पिता बन के जस ल कर देबो कहत हन। कथे, "ठीक बात हे बबा, लेकिन मोरो करा शादी करे के ताकत नहीं हे।" कथे, "हमन दोनों डहर के चूल्हा ल फूंकबोन।" प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। पहिली के सियान मन बड़ा धर्मात्मा, "हमन दोनों डहर के शादी ल देखबो, गरीब हे वहू लइका हा, हमी मन चंदा करके निपटा देबो।" तय होगे ददा, फलदान नरिहर फोड़ दिन, शनिचर के तेल, एतवार के, हाँ, मैन, सम्मार के बरात लेके आ जाओ। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तय होगे, दुल्ही ल दूल्हा नी देखे हे, ना हे ना? कइसे? न दुल्ही ल दूल्हा नी देखे हे, न दूल्हा ल दुल्ही नी देखे। पहिली इसने तय होय, आजकल उसने होही? जा रे, कांटा कुसरी में देख के आए हैं छोकरी, तोरे पसंद से हो जाएंगे, हम लोग जाएंगे कहे। अउ टूरा टूरा जाथे, हाँ। कइसे? टूरा टूरा जाबे, तोरे लाइक पहिर के निकलही छोकरी हा। कोट, जींस वींस सब, "लीजिए चाय," कथे, "जोरदार है।" मरबे अजरहा, काम बूता ल नी जाने हो। हमन किसान आदमी हन, अउ धान अउ बदौरी नी चिन्ही, त बहू ल कइसे करबे मांग के? हर चीज बर, हर चीज, हाँ, के जरूरत हे, पढ़इया बर पढ़इया, कइसे? हाँ, कमइया बर कमइया, त तो बनही। एक झन उसने टूरा रहय गा, हव, दई ददा मर गे रहय, मुरहा पोटा, गांव के सियान मन कथे, "मुरहा पोटा अस रे, तोर जुग जोड़ी जोड़ देबोन" कहिन। लड़की देखे ल जाय गा, जिहां जाय तिहां कैंसिल हो जाय, काबर? ओ रहय तोतरा। अउ तोतरा बर कते टूरी हे, हमन नी जान तोतरा मोतरा बर कही। 4 साल होगे ददा, लड़की नी मिले। अच्छा बातचीत चलत रहय, तोतरा दे। अउ तोतरा बर कते लड़की हे, नी जान हम तोतरा मोतरा बर। ये सियान मन ल अउ किहिस गा वो तोतरा टूरा। ये धमऊ तलोन गा कथे, नी जान, हमर जबान ल काटत दो कहा। झन गोठिया कबे तोतराई देथा। बर बिहाव होत रहतिस तहन जीवन भर तोतरात रहते। एक कनी फलदान शादी के होत ले चुपे रहते। ये दारी इतनी दोथी आंव कहत हों गा किहिस ओ। ये आखिरी बार हे। ये दारी कहीं कैंसिल होई, ते जीवन में तोर बर लड़की नी खोजन की। अउ गीन गा, इहिचे आगे कांटा खुसरी, मोट डांट लड़की। दम्मा, दम्मा सही पानी दिस, पांव परिस, सियान मन कथे जोरदार हे जी लड़की। अइसने गरीब घर जाथे त रोपा लगाथे कहा। अउ लड़की के ददा सुन डारिस, मोर बेटी ल मांगही कहिके लड़की ल कथे, "जा बेटी, चाय नाश्ता बनाबे।" अइसे किहिस गा, लड़की चाय नाश्ता बर चल दिस। ओतकी जुवार लड़की के ददा ह पूछ पारिस लड़का ला, "का नाव हे बेटा तोर नाव?" कही। तोला झन गोठियाबे कहे रहय तोतरा ला, ओ नी गोठियाइस गा। तोला कथों बेटा, का नाव हे तोर नाव? नीच गोठियाइस, अउ नी गोठियाइस त ओ लड़की के ददा कथे, "ए भगवान, इसने में कोंदा ओंदा हे का?" अब कोंदा हे का किही तहन एक झन सियान खड़े होगे, कोंदा नी होय गा त कइसे? आज मंगलवार हे, हनुमान का वार हे, सच्चे मन से जो भी पूजे उनका बेड़ा पार है। आज मंगलवार है, हनुमान का वार है, सच्चे मन से जो भी पूजे उनका बेड़ा पार है। आज मंगलवार है, हनुमान का वार है, सच्चे मन से जो भी पूजे उनका बेड़ा पार है। आज मंगलवार है, हनुमान का वार है, सच्चे मन से जो भी पूजे उनका बेड़ा पार है। लगे, आज मंगलवार हे बबा, ये उपास रथे। हाँ। काकरो सन बोले नहीं, न खाए नहीं कहि दिस गा। ओतकी जुवार छोकरी सेव केरा नाश्ता धर के आत रहा। हे नी? आज मंगलवार उपास रथे, ये काकरो सन बोले नहीं, वहां तक तो ठीक हे, नहीं बोलना हे कहे रहा हे। नखाय नहीं किहिस गा, टूरा कथे, हत तोरे अजरहा डोकरा। भले नी गोठियाय कतिस, खवई पियई ल कार बंद करत होही। सब झन सेव केरा ल झोंक लिन, ओ टूरा ल नी दिन गा। ओ तो नीच खाय त काला दी। का करे टूरा कथे, कतका जुवार खाही? कथे, दिन बुड़ही तक खाही। ओ टूरा कथे, दिन तो बुड़न दे, तब दमोरहूं किहिस ओ। अब उपास रतिस ते बने पूजा करतिस। हाँ, अगरबत्ती तुलसी चौरा म कोचक दिस, अब बइठ गे, अउ झोंकइस त भात यहाँ भठेला सटक जाय के लइक। हर गांव रथे उसने खवैया, हाँ? सब गांव में। अउ मांदी मेला में बइठबे तब पता लगथे, ए कइसे खाथे यार, तोला का करना हे, दुखही ओ खाथे। सब गांव में रथे, अउ सब जानत हो, कते जादा खाथे तेला, अउ तोर गांव के ते जान, हम ठेका थोरे ले हन। हमरो गांव में एक झन हाथ झोंकही नहीं ते घबरा जाबे। अउ ते अतकी खवैया नी सकस, ओ झेल दिही, ओतकी एक अउ ले लिही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। भगवान सबला अलग-अलग भोजन, ताकत सब दे हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, दिन तिथि धर दिन, शनिचर, हाँ। ये लइका के दिन तिथि धरा गे, शनिचर के तेल, एतवार के मैं, अइसे कहि के सब बातचीत हो गे अउ रात के खाय बर बइठिन गा। हाँ, तोला झन गोठियाबे कहे रहे हो, तोतरा टूरा ला। अब छोकरी भात वात दिस त जवनहा खवई ल कबे सियनहा के, ये तोतरा टूरा झेल दिस गपा गप। अब पोरसोना धर के छोकरी ह रसोई कुरिया डहर ले निकलिस। हाँ, त ओला झन गोठियाबे कहे रहा। अब जइसे पोरसोना धर के निकलिस हे, ओ गोड़ा डहर ले छुछू निकल गे। छुछू, छुछंदर। अब गरगर गरगर अइसे ओ पतरी वतरी नहक नहुका के टूरा कमीज भीतरी खुसर गे ददा। अब कमीज में खुसरही त घुरघुरासी नी लागही ओ। ओ टूरा उठ गे। तू-तू, तू-तू किहिस, ओ तो तोतरा हे, काला छू-छू कही ओ। तू-तू, तू-तू किहिस। अउ तू-तू किहिस त ओ टूरा रहत हे कथे, तू-तू नहीं होय, मुतवा ए, अइसे किहिस गा। सियान मन खात रहत हे भात ल पतरी मुलक डारिन ददा। ये टूरा तू-तू कहाय, ओ टूरी रहत हे कहाय, मुतवा कहाय। हे नी? सियान मन खात रहत हे मन कथे, अरे भगवान सबके जोड़ी जांवर बनाय हे भइया। कइसे? जइसने टूरा तोतरा हे, तइसने बहू तोतरी हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये तू-तू कथे, वो मुतवा कथे, भगवान सब बर जोड़ी जांवर बनाय हे। दुनिया को बनाना, बना के फिर चलाना, उन्हीं का काम है, बड़ा जोरदार का इंतजाम है। दुनिया को बनाना, बना के फिर चलाना, उन्हीं का काम है, बड़ा जोरदार उनका इंतजाम है। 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 दुनिया को हंसाना, हंसा के फिर रुलाना, उन्हीं का काम है। बड़ा जोरदार का इंतजाम है। दुनिया को हंसाना, हंसा के फिर रुलाना, उन्हीं का काम है। बड़ा जोरदार उनका इंतजाम है। बड़ा जोरदार उनका इंतजाम है। बड़ा जोरदार उनका इंतजाम है। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। दिन तिथि धर दिन, शनिचर के तेल, इतवार के मैन, सम्मार के बरात। अउ तुलसीदास ला बताय लग गे, बेटा, हमन तोर रिश्ता तय कर दे हन जी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। रिश्ता तय कर दे हन किहिस ना, तब तुलसीदास कथे, तुही मन ला माता पिता मान के ये नगर में निवास करे हंव बबा, अउ तुमन सोचत हो ते अच्छा बात ला सोचे हो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। दिन तिथि तय हो गे। हाँ, पहिली दुल्ही ल दूल्हा नी देखे, न दूल्हा ल दुल्ही नी देखे रहय। हव, वो नी जाने दुल्ही हा, ये दूल्हा डउका मेछर्रा हे धुन बड़वा हे ते। वो डोकरी दाई ल पूछो, जानही अपन जमाना के बात रहा। अइसे अब तो देखे दिखे बिना बरे बिहाव नी हो, पहिली बिना देखे वो दूल्हा ल देखे नी रहा। ये मेछर्रा हे धुन बड़वा ते। चार प्रकार के मेछा होथे, एक ठन अइसे झिपारी छाप अइसे, वो तरी डहर वो रमथे। पहिली थलकुलिया म चाहा पिये, त पहिली भोग ल वो मेछा लगा। आधा बांच जाय तेला घरवाली दे, ये दो कथे टार, तो लरबटाय ल पीबो, तमाशा करत हस। दूसरा नंबर के मेछा कोकलेन छाप ऊपर डहर चघथे। एक ठन मेछा टाइगर मेछा घड़ी कांटा सही से खड़े हो जाथे। एक ठन मेछा नागपुर से कानपुर तक चढ़े रथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, टाइगर मेछा हुई दे अशोक भैया के, तुंहर गांव को तरुण के बाबू के, अउ टाइगर मेछा हे अइसे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, वइसे अड़ेच रथे वो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। पहिली सब झन, हाँ, दुल्ही दूल्हा ल देखे नी रहा। हाँ, दूल्हा ला दुल्ही नी देखे, ना दुल्ही ल दूल्हा नी देखे। दई ददा मन जेकर संग धरा दिन, ओकरे संग जीवन बिताय। तुलसीदास महाराज ला, हाँ, गांव के मन हा, हाँ, चंदा करके बर बिहाव करे लग गे गा। तोरन वाला तोरन, माइक वाला माइक, समियाना वाला समियाना, झालर वाला झालर, रग बिग चक मिक बगा बग। गांव भर के बिड़ही बांची, हर चीज तैयारी करे लग गे। तेल हरदी चढ़त हे तुलसीदास महाराज। तब एका तेल चढ़ गे, एका तेल चढ़ गे, मोर देवा नारायण, मोर देवा नारायण, मड़वा में दुलारू तोर बादन कुम्हला। एका तेल चढ़ गे, एका तेल चढ़ गे, मोर देवा नारायण, मोर देवा नारायण, मड़वा में दुलारू तोरे बांधन कुम्हला। दुई तेला चढ़ गे, दुई तेला चढ़ गे, मोर देवा नारायण, मोर देवा नारायण, मड़वा में दुलारू तोर बादन कुम्हला। दुई तेल चढ़ गे, दुई तेल चढ़ गे, मोर देव नारायण, मोर देव नारायण, मड़वा में दुलारू तोर बांधन कुम्हला। सुंदर तेल हरदी चढ़ाए लग गे, सात तेल चढ़ा दिन, सात तेल उतार दिन, खैन पीन सुत दिन। हाँ, अब बिहान दिन मंगल गान मड़वा निमंत्रण। राम धारे धनुष लक्ष्मण धारे बाण। राम धारे धनुष लक्ष्मण धारे बाण। सीता माई के खोजन बर भैया निकल गे हनुमान हो मणिमाला में। मणिमाला में भैया खोजत हनुमान मणिमाला में। मणिमाला में भैया खोजत हनुमान मणिमाला में। मणिमाला में भैया खोजत हनुमान मणिमाला में। मंगल गान, भजन कीर्तन, अंते तंते नहीं। चलो, चलो, जल्दी जल्दी नौहा खोरा बरात जाना है। नौहाइन खोरई, धेती सुरानी बंगाली, ऐसे वाला मौर, ऐसे। कभी भी मौर बांधो तो ऐसे वाला मौर बांधो। हई अब्बड़ सुंदर हे दूल्हा, देख न, देख न। दूल्हा ल देखे बर तरसना चाहिए, ऐसे वाला मौर बांध। आजकल कहाँ पाबे, न धोती पहिरे, न बंगाली, न ऐसे वाला मौर नहीं, ऐसे सफारी सूट बड़वा बड़वा। अउ खोसरा लगा दिन अउ राखी अतकी बड़ मौर यहाँ कनपट में हाथ दिन, त कैसे मौर सोभबे? ऐसे बंधई त सोपत बनी। झपिया के लुगरा, अउ हाथ में हे तेला, झपिया के लुगरा, कनपट ल, त मार खाए बर दूल्हा बनत हस सजरहा। ऐसे वाला मौर बांध, वो तो गाना बने हे गा। त चेहरा छुपा के रखना, डोली सजा के रखना, लेने तुझे या गोरी, आएंगे तेरे सजना। तब शाहरुख खान अउ काजोल के, सब तो टीवी मोड़ा दे, काला नहीं जाने। अच्छा चीज के अनुसरण करो। पहिली गाना, अब के गाना में बड़ा अंतर। तब तेरे मन की गंगा और मेरे मन की जमुना का, बोल राधा बोल संगम होगा कि नहीं, ये पहिली गाना हे। पहिली हीरो हीरोइन मन राधा कृष्ण के प्रेम ला अमर करे। किसे? अब के गाना ल ते सुने सकस, न बोले सकस। भगा के ले जाओ, मार रो घालो। कतेल भगा के ले गही, तमाशा हो गे। एक ठन अउ चलत हे अभी, फूलमती तोल कैसे लागत हे, कथे, अउ ठंडा लागत हे, अउ कैसे लागत हे? तोला लागत, कैसे ओला लागत हे? तग। ऐ नहीं तो जीवन में माता पिता जन्म करे हे, अतका बड़ संस्कार ल बना के रखे हे, तो कम से कम माता पिता के नाम ल रोशन करो। एक बात अउ बता देत हों, ये जाति बने हे ना, ते अपन अपन कुल संविधान ल बनाए बर बने। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। वेद पुराण में वर्णन नहीं हे, दे ठाकुर हे, दे हा, है नहीं? हाँ, यादव हे, दे ऐसे वाला बात नहीं हे, एमे मानव जाति के वर्णन हे। हाँ, मनुष्य योनि के, ये। लेकिन एला बनाए कोन हे? हमर पुरखा मन। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कोनो जाति से कोनो बड़े नहीं हे, कोनो छोटे नहीं हे। अपन अपन जात के सब बड़े। काबर मइनसे तो हे का? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। लेकिन संविधान ल बनाए बर अपन अपन, हाँ, सगा में ही बर बिहाव हो जा। दुनिया में अतका अकन तोर सगा हे त का, ओ टूरा सही नहीं मिले, आन जात सही तोला। ओकर ले ज्यादा सुंदर मिली। कम से कम मन में धीरज तो राख, भगवान तोला जन्म दे हे त ओकर ऊपर विश्वास तो राख। त आजकल सब भागत हे, तेकर कारण उहे, दुए दिन बने बने, तहां दे दनादन, दोय दोय भदा भद शुरू हो जाए। बोरहा मत रख, उही दिन ले दई ददा ल सुरता करते आई, हमर पापा एको रहा पटनी मारिस हे, आज रहा मारत हे, अउ मरबे, जाबे अउ ओकरे बर। वो दुए दिन हे, बने लागत हे ते। त गा, ये जिनगी चारे दिन के, तहन ओ पार सजा हे दादा। तब जिंदगी है चार दिन का मेला, सबको जाना है अकेला। जिंदगी है चार दिन का मेला। जिंदगी है चार दिन का मेला, सबको जाना है अकेला। जिंदगी है चार दिन का मेला। ओ, जिंदगी है चार, हाथ ऊपर जोरदार, सब ल अइसे टांगना हे। हव, ये जोक्कड़ गाना हे, वहाँ वो मन गाए हे। हरी भैया मन, हव, अब्बड़ नाचे गा, अउ जब ले मैं देखत हों नी, उसने दिखथे भाई वो। न वो मोटाए, न सुखाए। ओतकीच पन हे, वो एके ठन पैंट ह जीवन भर पुर जाही ओला। हव, उसने से, वो उसने दिखथे, ओतकीच पन। न कभी भी वो सुखाए, न मोटाए। चलत रहन ओ दारी नाचा में, तब नारद भैया पेटी बजाए, अउ मनसा ढोलक वाला, एकर बाबू पुराना बेंजो वाला हे, उंकर मन के जोड़ी रहिस हे। हाँ, कांदा गड़िस हे, हाँ, महेश यादव, ओकरे सुपुत्र हे, हे नी? एकर बाबू मन सन हमन सब जात रहन, मैं पढ़त रहंव छुरा में, तब महूं ल लेके जाए। चल ना, एक गाना नाचबे तो मुसनिंदा हूँ, गारी देथे गुरुजी मन। कइसे? अउ उहाँ स्कूल में झलोक संगीत प्रभारी रहेंव ना, छुरा स्कूल में। सब इहिंचो ल जाए, सब पढ़े ला। ये बालेश्वर यादव वादव सब पढ़े। सिवनी, कामराज, पेर्रा, सब कहाँ के स्कूल रहिस ओ दारी, वो सब छुरा में जाए ते। हव, उहाँ संगीत प्रभारी रहेंव, कोई भी स्कूल में पेश करना हे तो मोला देखातिन, मैं पास करतेंव, तब वो स्टेज में जातिस। उसने रहिस हे। हव, बचपन ले तुरतुरिहाच रेहेंव। हव, ऊंचो गाना गा, हे नी? हव, त उन लेके जाए। हव, ए मन, चल ना एक गाना गाबे, त ओ दारी एके ठन गाना चलत रहय। तू, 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 तारा वाला। हव, उही गाना म गांव, तहां रात भर सुतो, तुमन मरो, नाचत रहो रात भर के। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ओ समय में उंकर मन के गाना मन चलत रहय। त गा, सिवनी के टेरहा डोकरा। हव। उंकर मन सब जान, छुरा के रूपनाथ अउ नजरिया रहय। हव, 19 तारीख के उंकरे घर छट्ठी हे। हव, वो घर में जा जुआ कइसनो करके खंधा डारिस हो। हम वो 3 दिन ले ओती ल बोल के आहूं, अउ 19 के छुरा में रूपनाथ सब्जी वाला, चुंदी वाला वो नजरिया, अउ उंकरे घर हे कार्यक्रम, ओकर नाती आए त छट्ठी में हमरे कार्यक्रम रखे, छुरा में होही, महामूली पारा में। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जिंदगी है चार दिन का मेला, सबको जाना है अकेला। जिंदगी है चार दिन का मेला। जिंदगी है चार दिन का मेला, सबको जाना है अकेला। जिंदगी है चार दिन का मेला। जिंदगी है चार दिन का मेला, सबको जाना है अकेला। जिंदगी है चार दिन का मेला। जिंदगी है चार दिन का मेला, सबको जाना है अकेला। जिंदगी है चार दिन का मेला। सबको जाना है अकेला, सबको जाना है अकेला। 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 जिंदगी है चार दिन का मेला, सबको जाना है अकेला। जिंदगी है चार दिन का मेला। जिंदगी है चार दिन का मेला, सबको जाना है अकेला। जिंदगी है चार दिन का मेला। सबको जाना है अकेला, जिंदगी है चार दिन का मेला। जिंदगी है चार दिन का मेला, सबको जाना है अकेला। जिंदगी है चार दिन का मेला। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय।